न्यू तो तू सही कह है, कदे या दवाई पाणी ले लेंदी हो, कदे खुद ए ना चाहंदी हो, नी इब नै तो इसका बाळक हो जाणा चाहिए। तन्नै बेरा है ना, मेरे तो ब्याह होंदे 9वें महीने गोदी में छोरा हो गया था। बेटी, जिब्बे तो कहूँ सूं, आजकल आळियां नै तमाशे बहुत आवें सैं, अर फिर रह जा सै ना बांझड़ी की बांझड़ी, फिर माथा धर के रोवें सैं, अर ना यो टिंगर गौर कर रह्या। कई बै कह ली भाई, और दिखा ल्या किते किमे, बूझा करवा ले किते किमे, न्यू कह दे सै, माँ तू तो बावळी सै, तन्नै कोनी बेरा सारी बातां का, सब हो जाएंगे। कोई खींचा हो जा बेटी, तो न्यू सै, तेरे भी पाँ पड़े हैं, अर किमे वाणा सर तन्नै भी आच्छा दिया जा। या तो है माँ, मैं तो बाट देखूं थी, दिखां भाई खुशखबरी सुणा दे, अर मैं भी बहाना सर आजू, पर ना, तम तो कोई खुशखबरी सुणांदे कोनी। अर माँ, थोड़ी सी तू भी ध्यान राख्या कर, कदे जाण बूझ कर ना कर दी हो वा। ए बेटी, मन्नै तो या बड़ी थी ना, उस दिन तो आच्छी लागदी ना, ना या आज लागदी, अर ना या मन्नै उस दिन लागदी। अर रही खुई, इब इसनै तो मेरे छाती में या एक चोट और मार दी, अक एक बाळक ताहीं ना दिया। फिर माँ इब के करणा है, इब तो जो है भुगत ले अपणी नै। भुगतणा के सै, मन्नै तो इसा ढंग लागै सै, मन्नै गोळी गाळी खाणी पड़ेगी। ना माँ, गोळी तू क्यों खावै? और के करूं बेबे, हैं? एक आधी घंटा तो छाती सीळी होणी चाहिए। के तो मेरी मनपसंद का ब्याह होणा था छोरा का, अर जब ब्याह भी ना होया, अर या आ भी गई, तो के बाळक ए होणा था, क्यां के सहारा जीऊं भी, हैं? जी तो इसा करै सै, उसका टेटुआ मोस दूं मैं। टेटुआ नी, तू न्यू करया कर, अच्छा काम में लिया कर उसनै आगा करके नै, अर जब फालतू बोले, दबकाया कर, डांट्या कर, अपणी चौधर राख्या कर। जब तू अपणी चौधर राखेगी ना, जब ए तो डरेगी, उसनै थारा घर का हेद भेद पाग्या, जब ए तो। बेटी, मेरा तो इब इसा जी करै सै, जणू इसकी चमड़ी तार ल्यूं मैं। मन्नै तो न्यू लागै सै, जणू दुश्मन घर में आ गया। कोई नी माँ, तू उल्टा सुल्टा ना सोचिए। अर रही बात, मैं आऊंगी दिखां 2-4 दिन में, करूंगी बटेऊ तै बात। के बटेऊ तै बात करेगी बेटी, जिंदगी ए खराब कर दी म्हारी तो। के बड़बड़ लग रही है? हैं? ए डट जा, पाछै करूंगी। ये तेरा बाबू आ गया, इसने तो आप ये सर पर धर राखी सै, इसने अच्छी ना लागै ये बात। अच्छी लागण की सै ये, 24 घंटे की काट करी जा है बहू की। के काट करूं सूं, छोरी के गेली बतलाऊं भी नहीं के? के बतला, ये बतलाण की है? छोरी स्यामी हो तो बतला लिया करे। अच्छा, तन्नै ना दिखदा अक हम भी पोता पोती खिलावां? तो यो भगवान देगा जिब होगा, इनका हाथ में सै। भगवान का हाथ में सै, या तो मानूं सूं, पर इसका भी हाथ में सै। दवाई ल्याऊं सूं, लेंदी कोनी या, के रा के चाहो सै मेरे तै? अरे सीळा करके खा ले, टाइम पर सारे काम होंगे, पोता भी होगा, पोती भी होगी, तू ऑपरेशन भी कराओगी। हाँ, ठीक सै, तै चिंता ना करे, मन्नै सारे तरीके आवैं सै, मैं मेरे आळे तरीके अपनाऊंगी ना, यो सारा काम ठीक हो जाएगा। तेरा समझाणा भी मुकदमा सै, आज ताईं कोनी सुधरी, इब के सुधरै थी। हाँ, ठीक सै, मैं घेर में जा सूं, मेरी रोटी पहुंचा दिए। पहुंचा दूंगी, तन्नै रोटियां की लाग रही सै। या बात तो इसका समझ में आवै कोनी, ठंडा दिमाग तै कहोड़ी तो या नकटी ए इतनी सै, पर इसका तो किमे और ए ढाळ बळ बीड़ा बांधूंगी ना, जिब या बळ में आवैगी। के बेरा के चाहवै सै, हैं? अरे, पड़ोस में फुल्लू का देख, इसका गैल ब्याह होया था, उस बहू का बाळक छोरा हो गया, अर किसे धूमधाम तै जलवा धोक्या, सारी कॉलोनी कट्ठी करा राखी थी। मेरा के जी ना करदा, हैं? मैं के करूंगी इन रुपयां का, बाणे सर बरतूंगी, पर ना, या तो किमे चाहंदी ए कोनी, इसनै मैं बताऊंगी। ए महारानी, या झाड़ू और काढ दे, किमे तो काढ दी, म्हारै मार दिए तन्नै पोचे झाड़ू। आई थी उदन लागी थी, के ज्ञान करके छोड़ेगी? के बात होगी माँ, गुस्सा में क्यों आ रहे हो? अच्छा, तन्नै तो बेरा ए कोनी, घणी भोली ना बणे, इतनी भोली कोनी तू। देख, मेरा एक बेटा था, पहली बात तो तन्नै इसकी जिंदगी खराब कर दी, यो अड़जा लिया तन्नै। तन्नै दिख्या म्हारा घर में अच्छा पीसा सै, अच्छा बढ़िया मेरा छोरा सै, हट्टा कट्टा है, अर तन्नै बड़ो वालों की ल्या की फंटियां में, अर आड़ै आके गड़ गई तू। फिर माँ, तेरे घर में से एक भी चीज की हेर फेर हुई? क्यों करण लाग रही आज तू ये बात? अच्छा, तेरी हिम्मत सै के मेरे घर में तो तू चीजां की हेर फेर कर देगी, सै के तेरी हिम्मत है, हैं? एक सुई भी डिग्गी ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कित लेके जाऊंगी माँ, मेरा भी तो घर है। हाँ, तेरा घर कोनी हो, किसी घर यो मेरा सै। अर उरै नै सुण, देख, उनका फुल्लू हर के पोता हो रहा सै, कल जलवा का बुलावा देण कोनी आए म्हारे। फिर माँ, इसमें मेरी के गलती है? हो रही होगी किमे कहा सुनी। हाँ, तू आ रही कहा सुनी, कदे तेरी छाया पड़ जाए उनका बाळक पे। बांझड़ी, तै के चाहो सै म्हारे तै, हैं? म्हारा एक अरमान पूरा होण देगी कि ना? माँ, जब मेरे बाळक ना होते तो इसमें मेरी के गलती है? हाँ, ठीक कह सै तू, तेरी के गलती सै? या सारी म्हारी गलती सै। अर खास कर मेरी, जो मैं ल्याई यो छड़ा। साफ नाटी थी बेटे नै, अरे बेटा मत ना गाड्डे, अरे ठौड़ ठिकाने की ल्यावांगे ना। बेटा क्यां ना मानै था, तन्नै भळो ही इशारा करया था। तो माँ, ठिकाणा तो मेरा भी है, अर या तो भगवान की मर्जी है। अरे। तेरी भगवान की मर्जी बणाऊं के? तेरी नाड़ तोड़ दूंगी, समझ गई? मन्नै पोता पोती चाहिए इस घर में, तेरी कोई जरूरत कोनी आड़ै। माँ, मैं दवाई लेण लाग रही हूँ डॉक्टर की, अर सारे टेस्ट करा दिए, उनमें किम्मे ना आता। मैं न्यू कहूँ थी, एक बार थारा बेटा को टेस्ट करवा लो, के बेरा उनकी कि मेरी बोटी। के बोली? फेर बोली इस मुंह तै? बोली एक बार, हैं? कम कर दे, कम कर दे, हैं? हैं? भाग। बात सुन ले, तेरी जीभ नै काट के ना गेर दूं मैं तन्नै। जान तै मार दूं, जा मेरे छोरे कै खातर किमे बोल पड़ी तो। आगी समझ में? काळा मुंह आळी, तैं कड़ै कड़ै बिगड़ के आई सै, जिब्बे तो तन्नै छोरा टाल्या, तेरा बाप के तन्नै फूकै कोनी रे, हैं? वो के ब्याह कोनी रे? सत्यानाशण है। देख लिया, सीधी आंगळी तै घी लिकड़ै कोनी, आडी ए करणी पड़ेगी। घणी नकटी हो रही सै, हर रह्या सै, हर रह्या। तेरा कड़ै धक्के खा की ना। अर देख, छोरा क्यूकर बड़ो है, क्यूकर रही। अर जमा पंजे गाड की बैठ गई आड़ै। पंजे उखाड़ दियां नी, बार ना लगाऊं, मन्नै बाला कह्या करें, समझ गई? जब बाळक ना होते तो इसमें मेरी के गलती है? मान ले इसे रोज की रोज मन्नै सुणा दे हैं। सुणन तक तो ठीक था, बात बात साटे मारे भी है। न्यू कितना बर्दाश्त करूंगी मैं? रोज की रोज माँ माँ करे जाऊं, अर वा मन्नै किमे ना समझती। कत्ते दुश्मन सी लागूं, पर उनका भी सही है, उननै भी तो पोता का मुंह देखणा है, उननै भी तो बाळक चाहिए। पर मैं कित जाऊं, सारे किते दवाई ले ली, कोनी होते तो मैं के करूं? आज आवैगा ना तो सारी बात बताऊंगी। न्यू मेरी पार ना पड़े, न्यू तो ताने सुण सुण के मरे जाऊंगी। तमन्ना, ए, क्यों रे, रोवै क्यों है? हैं? रोवै क्यों, पागल है? क्यों रे, हैं? सुन, चुप हो, के हो गया? माँ ताने तो मारा ही करती कि तू बांझ है, तेरे बाळक कोनी होते। न्यू बताओ, आपने डॉक्टर कै दिखाया ना मेरे तै, सारी रिपोर्ट आ ली ना, मेरे में कोई कमी है? तो रोवे क्यों है? तो कोई बात कोनी, चुप हो जा, मैं माँ तै बात कर लूंगा, तू न्यू क्यों करे फिर? फिर मैं आप तै बताई ही कोना, माँ मेरे रोज मारे इस बात पे। तो पागल है, कम से कम एक बार मेरा मुंह तो फूक देती, घर में बाबू भी रहे, उसतै बता देती। मैं न्यू सोची माँ समझ जाओगी, कोई बात ना, अगर मैं थारे तै बताती तो घर में लड़ाई होती, के फायदा? बावली, रो ना, चुप हो जा, जमा रे, फिर मैं भी रोण लाग जाऊं, न्यू करेगी तो। चुप हो, पर मेरी कसम, चुप हो जा। ठीक सै, मैं चुप हूँ। हाँ। अब भाई बाहर चालांगे, किते बढ़िया डॉक्टर कै दिखावांगे, मन्नै बेरा है। दिखा लेंगे, दिखा लेंगे, तू चुप हो, तेरे कुछ कोनी हो, ठीक है, टेंशन ना ले तू, सब बढ़िया होगा। अरे क्यों भड़क ले रही है यार, ये भगवान की देन है, ये अपणे हाथ में थोड़ी होवे है। तो या बात माँ तो ना समझती। मैं कर लूंगा माँ तै बात, तू न्यू ना करे तो मैं समझा दूंगा माँ नै। मैं माँ नै रोज कहूँ, माँ कै ना आवै किमे भी समझ में। तन्नै मेरे पे विश्वास है कोनी? मेरे खातर आ रही है ना, सारी जिंदगी मेरे साथ लगा राखी है ना, तो फिर? तो आप कर लियो बात फिर। माँ नै समझा दूंगा मैं, ज्यादा टेंशन ना ले। अरे तन्नै यार इतनी बड़ी बड़ी बात हो ली, कम तै कम मेरे तै बता तो देती एक बार। मन्नै न्यू ए ना बताई कि आप माँ नै कहोगे, फिर माँ का हर्ट होवेगा। हर्ट क्यों होगा यार, तू खुद देखिए इतनी हर्ट होण लाग रही रोज। फिर इब तो न्यू कह तू बांझ सै, मेरे बेटा को घर बर्बाद कर दियो, बाद में न्यू और कहेंगे माँ और बेटा के बीच में फूट और गेर दी। यो तो मैं आ गया टाइम पे, तो आज भी कोनी बताती मन्नै, ना रोती मिले तो। चुप हो जा बिल्कुल, आपां डॉक्टर के चालांगे, ठीक है? और सब बढ़िया होगा ना, रो ना, चुप हो जा अम्मा, चुप हो बिल्कुल। माँ, खड़ी हो। देख के चैन तै सुत्ती, सबकी नींद खराब करके। किसकी नींद खराब कर दी मैंने? किसकी नींद खराब कर दी? माँ, के ले लिया भाई उस बहू ने तेरा इसा? अच्छा, सिखा दिया के उस पैनी मुंह आली नै? सिखा दिया के होती माँ, वा भीतर पड़ी पड़ी रोण लाग रही थी अकेली। फेर के बिगड़ा सै उसका रोण तै, हैं? अर रोण के काम करे सै, रो तो गई है। के काम कर दिया उसने, के गलती कर दी सी माँ, इसे इसे भाषण देण लाग रही, उसने बांझ है, यो है, वो है, क्यां तर कह्या करे? अरे बांझ ना, बांझ ना कहूँ तो और के कहूँ? तो ये तो भगवान की देन है माँ, सारा अपने हाथ में है के ये चीज? अच्छा, ये इतनी दवाई दुआऊं सूं न्यूए जा सै? फिर दवाई दुआई है तो लेती कोनी के दवाई, या उसमें किमे दिक्कत है जब तक बोलण लाग रही इतनी? के बेरा मन्नै ले सै के ना ले सै, अर तू इतनी मेर क्यों ले सै? माँ तो किसी बात करण लाग रही है, अगली मेरे ऊपर आ रही है उरे। हाँ भाई, तेरे ऊपर आ रही सै, भूल गया, लुगाई ने देख के ना मान तो गया भूल। माँ, एक बात बता मन्ने, यो गाम राम है, थारे भाषण सुणन लाग रहा है, सब सुनते होंगे, के कहते होंगे? वो गाम राम सै ना, म्हारे घर ने बुलाण तै भी रह गया, किते ब्याह बाण्या में भी, अक वा मनहूस दिखेगी। माँ, तने तो हरदम उल्टी बात आवे है। अरे यो तो मैं चल गया, वा मन्ने देख ली रोती, जब उसने बता दी, नहीं तो न्यू कहे, पिछले 2 साल तै मेरे गैल न्यूए करण लाग रही है। अच्छा, फांसी तोड़ो और तो इब ना मरे जा रहे, और लिकड़ के चली जा रै वा। माँ, सही घर की छोरी आ रही है, इस मारी बात आवे तने, जा जाती ना कोई कुकरनी, बेरा पाट जाता। हाँ, तेरी माँ न्याऊ सै, और वा लुगाई बढ़िया सै। तो मेरी माँ का तो मन्ने बेरा है, मेरी माँ किस तरह पीछे पड़ी रहे है। बेरा पाट गया, या तो माँ बेटा ने पाड़ेगी। वैसे इब ये बात आ गई, अगली पहले कह होती, नोनी तम ना कहियो माँ ने किमे, भिड़ते या बात कहोगी, माँ ने गुलाम बना लिया बहू ने। इसी भली होंदी ना, तो तेरे आगे रांडी रोणे कोनी रोवे। उसने कोनी रोए, मन्ने खुद देखे जाके, मन्ने जबरदस्ती पूछी है, जब बताई सै उसने। अरे, तै बाप बनना ना चाहता, अक मैं दादी बनना चाहूँ सूं। तो माँ, एक बात बता ना मन्ने, किसे घेटी दाब के बाप बनने में के मजा होगा, न्यू बता मन्ने एक बार। अच्छा, मैं भी पोता पोती खिलाना चाहूँ सूं। ठीक सै माँ, तने तो वा दिक्कत ही, जी करे जब उसके धर दे है, खिलौना बना रखा है, कदे उठे ने फेंक दिया, कदे उठे ने फेंक दिया। मेरे रहते तो वा मरे भी कोनी, और वा नकटी बेशरम इतनी सै, कंखाली कलियारी। अरे तो माँ, उसमें उसकी क्या गलती है? या बात बार बार करण लाग रही तै। और किसकी गलती सै? किसकी गलती सै? गलती अपनी है सारी। क्यों? म्हारी क्यों सै? क्यों? क्यां तर भाषण दिया करे उसने? प्यार तै कोनी राख सकती? बहू ने बेटी बना के भी राख सके है। अच्छा, बेटी हो ना उसने बनाया के, बेटी तो बेटी ए रह सै। तो या के सै, बेटी बरगी है तेरे खातर या तो। मेरी सै तलाकण है, मन्ने कोनी लगे या अच्छी। कसूता ए काम सै भाई माँ तेरा तो, तलाकण। सै तो सै, बता के करेगा? हाँ, हाँ, गलती तो मेरे पे होगी ना, तो मैं उसने ब्याह ले आया। एक बात तो सोचनी चाहिए, एक तो या चाल आई बिना काम आड़े आगी, तो कम से कम बालक बुलक हो, तो भी किमे आदर नहीं हो इसने। सारी जिंदगी तो बाबू ने होगी तेरे ते समझाते, पर तेरे समझ में कोनी आवा माँ कद्दे भी। इसा ए तेरा बाबू सै, वो भी थारे कानी सै। हाँ, तो वो समझाया था कोनी आई, तो मेरी समझ में कित आओगी तेरे? मन्ने घणी समझाण की जरूरत ना सै, मैं वो तेरी ज्ञानो सूं। ठीक सै माँ, रोहतक में एक और हॉस्पिटल है बड़ा, उसमें और दिखा आऊंगा मैं, ज्यादा है ना पीछे ना पड़ा कर उसके। हाँ, या सारी कमाई डॉक्टरां के दे दो, या कुलछणी न्यूए आई थी आड़े। अरे तो चुप तो हो जाया कर किसे टाइम में। क्यूकर हो जा, घर में आग लागण लाग रही। तो छाती में दर्द उठ जाएगा, मर जाएगी, कट जाएगी रांड तेरी। हाँ, न्यूए चाहो सो तम तो लोग लुगाई, तम चौड़े हो लियो रे। न्यूए चाहो सो। खड़े हो ले मेरी आंख्यां आगे तै। ना तेरा और धर दूंगी पांच सात। हाँ, गोली दे दे ल्याके मन्ने, रांड कट जाएगी। गोली दूं और तो मैं भी कोनी सुहाता तने। वो रे। तो फिर वा भी तो आ रही होगी, उसने भी देख ले। देख राखी सै, मन्ने ना दिखा कर उसने। मन्ने ना दिखा कर। बंद रखा कर। कोठा में बंद रखा कर। तेरी तस्वीर। कसूता ए काम सै भाई, ममानत सै कोनी। कुत्ता, मैं कुत्ता की ढाल कितना ए भौंके जाऊं, पर करनी खुद का मन की सै। था तो टिंगर है और कुत्ता बना दिया इस बहू ने। हाँ, कह दे इब तू भी, बहू का गुलाम हो गया। सही रांडिया। हाँ, सही है रांडिया, सही हूँ मैं। जिब्बे मार मेरी ये गलती है। हाँ। रांडिया। देख, क्यूकर भर दिया। मेरे स्यामी आती छोरा कोनी बोल्या था, कोड हो गया, हैं? अर निर्भाग ने, चिंडाली ने, छोरा भी इसा कर दिया, अक मेरे गैल लड़े सै। बाकी तो कोनी, अर बेटे ने कम तै कम न्यू तो सोचनी चाहिए थी, मैं माँ ने के कहण लाग रहा सूं, माँ के दिल पर के गुजरेगी। बाला, तेरे रोणा तै कोई काम ना चाले, तू क्यों रोवे सै? उसने रुआ, मैं बताऊंगी इसने खप्पर भरणी ना, हरामजादी, छाज ल्याई ना छालणी, घर की होगी मालणी। आए, ए, सत्यानाशण, तन्ने शर्म आ सै? भर दिया के मेरा छोरा? आज तई मेरे स्यामी ना बोल्या था, और आज मेरा बेटा कुत्ते की ढाल भौंक्या सै मेरे, बाकी कोनी गात में, के करवा के छोड़ेगी? माँ, उनने देख ली थी मैं। माँ, मन्ने माँ ना कह्या करे, अभी समझ मत, मन्ने माँ कही है। माँ, के करण लाग रही है? के करना चाहिए? 2 मिनट कोनी हुई, मन्ने कहा, आई पे लागी इसके गैल फेर आंदे। हाँ रे, इसके गैल लागी। और तू के करण लाग रहा सै? कितना तो सोच ले। मैं सही करण लाग रहा हूँ माँ, और मन्ने मजबूर ना करे, नहीं मैं भूल जाऊंगा मेरी माँ, पहले बताऊं तन्ने। हाँ बेटा, या काले मुंह आली या चाहवे सै। मन्ने माँ ए ना कह। अरे माँ, इसकी क्या गलती है इसमें? मैं इब बात करके लिकड़ा था 1 मिनट में, उल्टी आ गई ऊपर। थोड़ी बहुत तो शर्म कर लेती। हाँ बेटा, मैं माँ सूं, मेरे पै इस घर का नाश के होंदा कोनी देख्या जांदा ना, तो सारे मन्ने कह ल्यो, मन्ने दे दो गोली। तू चल, इब्बे है ना डॉक्टर के चालांगे रोहतक, चल। बाद में कर लिया काम, चल। ले जा, नाश करणी। अरे ले जाऊंगा माँ मैं, रहने दे, चुप हो जा तू। मेरी जिंदगी खराब कर दी तन्ने जम्मा। शर्म कोनी आया थोड़ी बहुत? हाँ, देख, नागण ने बेटा भी क्यूकर बल में कर लिया, अर बल में करया, जिब्बे तो इसने लिया या इसके गैल ब्याह करके नचा ल्याई। इसी भली होती ना, तो इसके माँ बाप ब्याहवर ने उड़ै जा रे। पर ना, म्हारा नाश करेगी, या मेरी मौत सै, मेरी मौत, बहू नहीं सै। हे भगवान, दे सतबुद्धि मेरे बालकां ने। हे भगवान, देखी जागी, ढूंढ की ठोड़ बिटोड़ा बना दिया, कितनी रकम लगा दी मेरे माँ। ओए, नमस्ते। राम राम माँ। हाँ, राम राम। बैठ जा बेटा, ऊपर बैठ जा। के हो रहा था रे? के हो रहा सै बेटी? मेरे तो बीमारी लगा दी, कैंसर तै भी भूंडी। अच्छा बवासा ले आए हो। के हो रहा है, बेरा कोनी। कल तो तन्ने फोन करया था, अर आज मेरे भाई का फोन आया, न्यू बोल्या बेबे सैट दे सी आ जा घरां। इसी के बात होगी? बेटी, बस इब तो कोई जीण का राह ना बच रहा। तेरा भाई सै ना, उस दो आन्या की लुगाई के खातर, खप्पर भरणी खातर मेरे स्यामी बोलै सै, अर मेरे पै तो कती भी ना उठती। हाय माँ, भाई इसा लागदा तो कोनी अक तन्ने कुछ कह देंदा होगा। बेटी, वा लुगाई सै ना, उसके कान भरी जा सै, अर और तो और, इब देख ले, 2 साल होण नै हो रहे सै, कोई बालक का तो कोई मतलब ए कोनी। अर और तो और, इतनी महंगी महंगी दवाई दुआ ल्याई, ढूंढ का बिटोड़ा बना दिया, अर दवाई भी बेरा ना खा सै अक ना। अरे इब कित सै? घर नै तो कोई कोनी दिखदा नीचे। कित जावैं थे, आज थोड़ी धमका दी थी, के बुलबुलिए गेरे रोकी फंड खिंडा के धर दिए विक्की कै आगै, हैं? अर छोरा सिखा दिया, अर इब रोहतक ले गया मेडिकल में। आए माँ, रोहतक तो खूब रुपये लागेंगे। हाँ बेटी, रुपया आला हो रहा सै ना, एजेंसी खुलवा दी तेरे बाप ने 20 लाख रुपये लगा के, अर पीसे कमा सै, सारे उस बंदड़ी के ऊपर लगावै सै, उसका के जा सै, उजाड़ तो मेरे घर में हो सै ना। कोई नी माँ, जो है देखी जागी। आ जाण दे माँ, के बेरा रोहतक के दवाई लाग जे। हे बेटी, दवाई आड़ै थोड़ी दुआ ली के, उसका किम्मे ना लागे, बांझ तो बांझ ए रहेंगी। कोई नी माँ, इसने भी कर लेण दे आप आली, न्यू सोचेगा दिखाण कोनी दी मेरी लुगाई। ठीक है, आप लेकर जा है, तू तो लेकर ना जांदी ने, हांड लेण दे। हांड लिए बेबे, इब कमावै सै टिंगर, 1 रुपया घर नै कोनी देंदा, सारा उस लुगाई के ऊपर लगाण लाग रहा सै। अर देखी जागी के होगा के ना होगा, पर मैं तो एक तलाक तै इस बहू नै इस घर में राखणा ए ना चाहती। मेरा तो इसा जी करै सै, इसनै धक्के मार के घर तै काढ दूं अर छोरे नै फेर ब्याह ल्यूं। माँ किसी बात करे है, बार बार थोड़ी ब्याह होया करे। हे बेबे, ब्याह होण नै के हो रहा सै, के कमी सै म्हारे घर में? क्यां की कमी तो सै ए कोनी, अर फेर छोरे में क्यां की कमी सै? तेरा बाप मान जा ना, तो मैं तो इसनै सांझ पहले काढ दूं। छोड़ इन बातां नै, घणी दिल पर ना ठावै इन बातां नै, नी सारी हाण फेर पागल होण का भी खतरा हो सकै है। ठीक सै बेटी, चाल, माड़ी चाय की घूंट बना ले, मन्नै भी प्या दिए। ठीक है, तू खेल बेटा नानी धोरै। हाँ, काजूड़ा। अरे, ओ छोड़ी, हैं? नानी धोरै आ गया तू? तू नहीं भी आ रही थी तेरे तो भाई, है? तू जिब मिलण आई थी ना, जिब दवाई ले आए थे, अर 10-11 महीने हो गए उन बातां नै, अर इसके कान पर आते ही जू को जू रेंग दी ना, बेरा ना या दवाई खा भी सै अक ना खा सै। माँ, ये तो जो उम्मीद थी ना, वा भी खत्म होगी। नी भले भल्यां कै रोहतक की दवाई लागे है, इसकै तो वा दवाई भी कोनी लागी, ये कोनी लागदा इसका बालक होगा। मन्नै तो या खड़ी भी अच्छी कोनी लाग रही, मेरा तो इसा जी करै सै, तो इसनै घर तै बाहर कर दूं अर मेरे छोरे नै फेर ब्याह ल्यूं। माँ, पागल हो रही के? न्यू कुकर ब्याह लेगी, इब्बे तो या रही र। तन्नै बताऊं एक बात, उरे नै कान कर। के बात बताओगी माँ? इसका इसा जुगाड़ बांध दूंगी। हाँ माँ, बात तो तू ठीक है। सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटेगी। और यो काम हो जाएगा ना, फिर तो भाई का ब्याह भी हो जाएगा। और हाँ। सही है, और मन्नै रिश्ता करा है ना, ओड़े करांगे फिर। बढ़िया छोरी है, और बताण की टाल कर देंगे अगले नै। कराया कड़ै करवावै थी, वो तो बण्या ए कोनी, हैं? के करूं माँ, करम माड़े थे अपने। इब अच्छी जगह ब्याह दूंगी फिर मैं, ठीक सै? चल, खड़ी हो। आज माँ? हाँ, तेरा बाबू भी जा रहा सै आज गाम, किसे के मौका नै जा रहा सै, और तड़कै नै आवैगा, और ना वो टिंगर। चल। चल माँ, मौका का फायदा ठा ले। माँ, सैट दे सी बाहर लिकड़ ले, कोई देख लेगा तो के सोचेगा? कह देंगे पेट में दर्द होगी, मर गई। आजा, सैट दे सी आ। तमन्ना जी, तमन्ना जी। अच्छा, ये काम करण आई थी आड़े। भाभी। तमन्ना, बेटी, तेरा क्या हो गया? ए, खड़ी हो। भाभी, क्या हो गया आपका, भाभी? बता, मैंने तो इतने लाड कोडां तै राख राखी थी, मेरा ने क्या हो गया? बेटी, बोल एक बार, मत बोले। भाभी, उठ ले। माँ, माँ, तमन्ना, तमन्ना। यो क्या हो गया माँ? तमन्ना। मेरा ने बेटा रोटी खा के सोई थी, उठी ए कोनी। बेटी। भाई, भाभी का बेरा नी क्या हो गया? माँ, किमें होया भी इसका, तुमने किमें करे है? भाई, किसी बात कर रहा तू? मैं तो सही छोड़ के गया था माँ इन्हें। मन्ने तो किमे भी ना कही सही, दाऊ रोटी पाणी खुआ के सुआई थी। या न्यू बोली, "माँ, मन्ने नींद आवे सै।" यो के हो गया? माँ, मैं तो डॉक्टर के गया था, बस 1 घंटा पहले तो गया ही था मैं, इतनी देर में क्या कर दिया इसका तुमने? बस या न्यूए कहवै थी, मेरा जी घबरावे सै। मन्ने के बेरा, मन्ने न्यू कही थी, छोरा आ जा सै, डॉक्टर के ले जाएगा, के बेरा किसी दवाई खा गया। माँ, क्या हो गया? ये ढोंग कर रख्या यो। मैं के ढोंग करूं? देखना कोनी तन्ने। बेटा, मेरा ने के हो गया बहू के? इब के करांगे हम? राकेश जी, ठीक छोड़ गया था मैं तो, बेरा ना आया तो। ठीक कोनी, या इनकी साजिश सै सारी, इनने मारी या मिलके इन दोनों ने। हैं? किसी बात करो, दिमाग खराब हो रहा क्या आपका? दिमाग खराब मैं ही बना दूंगा तेरा, मारूंगा जिद मुंह पे। माँ, क्यों बोलने लग रहा? ताम बाहर ना लिकड़ के गई जिद मैं आड़े खड़ा था जंगला में। ताम देखे थे मन्ने ताम दोनों जनी। आपका गलतफहमी हो गई। अच्छा, मेरे गलतफहमी होगी, बनाऊं तने। बेटा, ना बेटा, हमने किमे ना करया बेटा। माँ, ये मिल गई होगी शांति ने, कर दिया होगा घर खराब सै। एक बार भी न्यू कोनी सोची, तेरा छोरा के होगा इसके जाने के बाद। बेटा, मैंने तो बहुत बड़ा जुल्म कर दिया बेटा। छोरी, तन्ने तो शर्म आनी चाहिए, कम से कम न्यू तो सोच लेती, तेरा भाई प्यार करे इसते, प्यार करे तेरा भाई तो तुम। माँ, क्या हो गया? ये काम करने खातर आई थी यार। ना, ऐसा काम करण कोनी आई मैं। बड़ा हम दुखी हो रहे हैं। बेटा, इब के होगा? माँ, आज जीते जी तन्ने तेरा छोरा मार दिया माँ। मेरा जीने का कोई फायदा कोनी माँ। मेरी ओड़ की मेरी माँ भी मर गई, मेरी बाण भी मर गई। ना बेटा, न्यू ना बोले। एक बार तो सोच लेती माँ, के करण लाग रही थी। तेरे खातर पूजा बन गई थी माँ, कदे बेचारी ने कुछ कोनी बोला। और जिसके खातर तुमने या मारी है ना माँ, उसमें इसकी कोई गलती कोनी थी माँ। आज तक मैंने मेरा टेस्ट कोनी कराया कदे भी। आज मैं मेरी रिपोर्ट लेकर आया हूँ माँ। सारी नाश की जड़ मैं सूं माँ, मैं सूं। बेटा, तू के बोलण लाग रहा सै? मैं सही बोल रहा हूँ माँ, या बिल्कुल ठीक थी, इसमें कोई दिक्कत कोनी थी माँ। डॉक्टर ने मेरे तै आज बताई है कि सब कुछ दिक्कत मेरे में है माँ, मेरे में है। तेरे में? हे भगवान, मैं यो के पाप कर बैठी। बेटा, इसने तो उल्टी कर लिया तू। फिर मेरे माफ कर दे बेटा। ए माँ, तमने मैं कोनी, तमने भगवान भी माफ कोनी कर सकता। पर दोनों की जगह एक ही जगह है। ना बेटा, तन्ने तुम दोनों थाना में जाओगे। ना भाई। रिपोर्ट करो इनकी। राकेश जी। किसी बात की ना भाई। बेटा, माफ कर दे बेटा। सड़ा माफ कर दे, हमने ना मिला फोन, छोड़ दो। राकेश बेटा ना। लो जी, आप पे करो। भाई, भाई रहण दे, भाई गलती होगी भाई। हाँ जी, साहब एक बार लोकेशन पे जा, उरे आ जियो, एक मर्डर हो गया उरे। हे भगवान, मन्नै अभागण नै के कर दिया, एक पोता पोती की चाह में इतना बड़ा जुल्म। डाकण सूं मैं, डाकण। काजू हरियाणी की पूरी टीम की तरफ से आप सभी लोगों को हाथ जोड़ के राम राम। जैसा कि आपने नाटक देख लिया है और नाटक में हमने जो चीज़ दर्शाई है वो भी आपने देख ली होगी। बस हमारा पर्पस यही है कि किसी भी घर में गलत अंधविश्वास पै ना चालै भाई। अपणे बच्चां नै पहले अच्छी तरह परखै, देखै, अर भाई बहू नै भी, बेटे नै भी, या नहीं के बहू बहू नै परेशान करी जा अर अपणा बेटे पै भरोसा करी राखै, तो ये माँ गलत सै। अगर माँ सही है तो अपणा बेटा बेटी दोनों के चेकअप करवाओ, अर भगवान का प्रसाद मालिक अपणी मर्जी तै अपणा आप दे देगा। किसे की भाण बेटी नै परेशान ना करो। ये सब भगवान की देन है भाई, इसके ऊपर अपना कोई हक नहीं है। जैसा वो करता है वैसा अच्छा होता है। और किसी बहन बेटी को अगर आप लेके आओ तो अगर उसकी सासू हो तो अपनी बेटी की तरह उसको पालो, तभी वो आपकी माँ का दर्जा देगी आपको। और वीडियो अगर आपको अच्छी लगी है तो लाइक कर देना, शेयर कर देना, कमेंट करके ये जरूर बता देना कैसी लगी, और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलना। जय हरियाणा, जय हरियाणा।